थौं झी विभिन्न स्कुलय् आखः ब्वनेगु पासा खँ लबलय् वनी। भगवान धौ आखः थथे ब्वने मते हँ। भगवान धाइ लहै लहै ब्वने मते। अजि धाइ म्वःमरुगु पासापिंलिसे जुये मते। बाज्यां धाइ बांलाःम्हलिसे जक पासा यः जुने। अय् जुयाः ला बांलाः ज्या यायेत, ब्वनेत, बांलाःगु खँ सय्‌केत, छलफल यायेत, समाज थुइकेत न्हापालाक च्वनागु खः। झी ढुक्क च्वंसा, झी बांमलाःगु लापु मजुया। अच्छा, थुके बस। इता मास्टर। बांलाक यो नि सर। अरे, 10 रुपियाँको सामान 20 रुपियाँमा। मखु, मखु। हरेक सामान 10 रुपियाँदेखि 20 रुपियाँसम्म। छु होला? सामान यो ठीक छ। हरेक सामान 10 रुपियाँदेखि 20 रुपियाँसम्म। हरेक सामान 10 रुपियाँदेखि 20 रुपियाँसम्म। हैत्तेरिका, ज्यान धात्थें गलाय् सान म्हिगः धयाच्वनागु खः। ए, छु छु होला? पुर्क्या होला। ए, पुर्क्या नं होला। खः या, छु ताला हालागु? थौं सुथय् सामान मिया वःगु सरं न्यनाव व हे त्वाथय् झुन्डय् जुल। खः या, अथे हे जुल या। उखुन्हु सुथय् जहानय् च्वनागुलिं कुमार सागरया म्ये दनि। कुमारी जननी देह। कुमारी जननी देह। व हे म्ये न्यंकाव न्हिच्छि त्वाथय् झुन्डय् जुयाव छु याउ? जितः नं क्वसु थें तुं वइगु दनि। एउटा गैर भक्तपुर। नेपालीको धरोहर धइगु पति म्ये त्वाथय् जक झुन्डय् जुइगु। आमु, फोहोर कःगु गाली अबलय् ला? मेगु म्ये मवःनि। म्ये बांलाक न्यने मफु, अले फोहोर गालीया म्ये धाइ। मनूत नं थासय् म्ये थुलि बांलाः कि राष्ट्रिय म्ये थें ख्वपयागु। ख्वपयात परिचित याकेत गुलि अःपुगु म्ये खः थ्व। थ्व म्ये दक्वसिनं थुइका तयेमाः। खः। अफ कोर्स, यक्व हे बांलाःगु म्ये खः। अले छं छाय् थज्याःगु टिपटप ल्याःम्ह बाबुचा जुया वयागु ले? तयारी जुया माल नि। छुकिया तयारी ले? झीगु देय्‌या बानं दु। 20 वर्षखे ब्याहा याउ, अले 30 वर्षखे स्वम्ह मचा बुइकेउ। स्वम्ह या। स्वम्ह या। न्हापा काल पाला। ए, नंगु दया। जिगु बढी। ए, वगाउँ बढी बढी, ए। ए, से। मेगु नं मरु ठीक छ। छं न्ह्यब्या मफु ला? खसी बजारय् न्ह्यब्यागु। 20 वर्ष जक। ए जिया, तयार जुया माल नि। सु बा? प्रधानमन्त्रीको उलि बा। सु? थ्व माथिं च्वं न्युज के खाना, त्वाथय् छु ला व हे नयेमा। अथे धाये मते, अथे याःसां प्रधानमन्त्रीया सम्मान यायेमाः। सम्मान, सम्मान। खिचात सम्मान यायेमाः। दक्व अथें तुं खः। बहुविवाह यायेगु जक कानुन पास याकेत जुयाच्वना। देय्‌या हालत महाला, मिखा ह्वःगु गांग स्व। मिखा नं ह्वःगु, भेष नं ह्वःगु। गो। ओके। खाना सु हे मखाना, यङ जेनेरेसन। दक्व विदेशय् बांलाः कि छु? न्हापा त नि गामय् मचात व बुराबुरी जक दः धाइ। खाना नं अथे जुया थें खः। खः ला कि मखु? लज्या मते अजि। देशय् छुं हे मरुसा सु च्वनी ला थन? अझ आलु हाले मते। विश्वभर परिचित याइगु सगरमाथा, बुद्ध, बांलाःगु बांलाःगु प्राकृतिक थाय्, तराईखय् उलिमछि उब्जनी थाय् खः झीगु देय्। वयां अझ अझ पिसं सरकार चले याइ, अले गानं जुइ ले देश विकास। थ्व खँ धाःसा थ्व मुटु, किडनी, कलेजो ट्रान्सप्लान्ट याउ चिं, चित्त ध्याउ चिं नं ट्रान्सप्लान्ट याःसा मज्यू ला? छाय्? चित्त ट्रान्सप्लान्ट याः ज्यूसा थ्व प्रधानमन्त्रीलिसें दक्वं मन्त्री, नेता, पासा ध्याउ। ओहो, खतरा धात नि पासा, अले, अले? अले व पुल मरु खुसिखे तुइन चबुया विद्यार्थीतय्‌त खुसिं चुक वले चित्त दुःख विकास ला कि धकाः का। तर खेमां खतरी जूबलय्, मनूतय्‌त सास्ती जूबलय्, वमित चित्त दुःख जुइ ला? अले कर्णालीया दुःख खंक चित्त दुःख जुया विकास याइ ला? धात्थें, थ्व मन्त्रीजुया यक्व आखः ब्वंगु सर्टिफिकेट थुपाय् जक जुइ मखु। चित्त दइ मखु। देशभक्त जुयेत, देश विकास यायेत छाय् तक जू? भक्त धाइ भक्त, व्यक्ति भक्त, थः परिवार जक भक्त जुल का। थज्याःगु खँ यक्व सोचे यात कि डिप्रेसन थें वने, ओ माइ गड। अंग्रेजी थ्वके याइ। कमला, बरु डिप्रेसन चाहिँ झीगु तःधिगु मनूतय्‌त जुल थें च्वं का। छाय्? के? छेँय् च्वन कसा पिने मित्र म्वाः नं, छेँय् जक च्वं मोबाइल साना धाइ, पिने मित्र वांसां नं गुलि पिने वाने मखु धकाः धाइ, मित्र वांथाय् नं झ्यालय् नं ब्वःबिया हइ दिसा जुल ला का। तःधिपु ह्याथांसा अथे तुं जुइ ला कि छु? झीगु क्लासय् तःधिपु सुनिसिं नं नुगः दःसा अथे मज्यू। पासापिं दय्‌केम्ह, खँ ल्हायेम्ह, चलाख जुइम्ह, नत्रसा बिरामी धाइक। भतिचा सराः वल कि गुलि हलायेम्ह मार्कत जक ब्वःबी हइ। मन थासय् मलाःनिं धात्थें डिप्रेसन जुल कि छु? मखु। धात्थें च्वं। मखु। उलि जक गनाः आखः ब्वंगु अमा, अबा, देय्‌या इज्जत तयेम्ह दइ ला? अले ब्वने सपिन्त रक्क म्ये च्वये हने दइ। मेपिन्सं बांलाइ मरु का। तर जिमि स्कुलय् चाहिँ अथे मखु। दक्वसित माया यानाः ब्वंकेगु, मसःपिन्त झन बांलाक स्यनेगु। आहा, खः ला, दक्व स्कुलय् अथे जूसा गुलि बांलाइ ला? गुलि स्कुलय् चाहिँ ग्याङ फाइट नै जुइ। ए, छ न्हापा जितः इसिया वल। आसिया, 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 ए, छ नं। आखः ब्वने स्वया अप्वः। क्रस ध्याउ स्या ला? क्रस। जिएफ, बिएफ या होला। अले व टिचर्सत जक छु दोष ब्यु? न्ह्याबलें अले व मिजन मपाइ न्ह्यः वइ स्वय। कुकानी थें। ह्यापी। बेल दया। अले मिसापु नक्कली लुसि ताहाकः तयाः वंशय् बारिस तयाजुइ। थ्व हे मिसा। अन फर्स्ट बोय अफिस वन। उफ, वसः सफा स्वये मरु थें घेबेक। तर झीथाय् अथे मखु। फर्स्ट, सेकेन्डपिसं दक्वसित स्यनेगु। ज्ञान भनेको जति बाँड्यो उति नै बढ्छ। थ्व खँ दक्वसिया मनय् दु। झीथाय् मेपिसं सय्‌की धकाः धाःसा या। थ्री इडियट्स फिल्म दु नि, अकी साइलेन्ट सानक पासापिन्त इक्जाम बेलय् मज्यू मज्यू किताबत अमिगु कोठा कोठाके तयाबी। बानी सय्‌केत अले थः फर्स्ट बेंपु फेल। अथें तुं स्वये मज्यूगु रिल्स, भिडियोत मोबाइलय् छाय् तइगु ले? व हे बानी सय्‌केत खनी, मोबाइल नं दुश्मन हे जुयावल। युज स्वयाः मिसयुज अप्वः। व नं खः, कःकः, अथे वाने माली। थें तुं जीवन जुयाच्वंगु दु आः न्ह्याम्ह मनूतय्। सुरुखे भतिचायागु त दुल। अले बिस्तारं प्यालेस्टाइनत ब्वंकियात वर्षौं निसें युद्धं याच्वना। खः खः, गुलि न्यूजत वयाच्वना दु, रिलखे नं आमायागु डरजनक स्थिति क्यनादियागु दु। जिं नं न्यनागु खः, प्यालेस्टाइनयागु दरता देशय् थःगु देशया निंतिं ज्यान बियाच्वंगु दु। यदि देशभक्ति सय्के मसा प्यालेस्टाइनी जनतातय्त सह सय्के मं। व इजरायल नं पुलांगु पाखाया राक्षस थें खः। समाचार थें वयाच्वंगु दु। प्यालेस्टाइनय् भोकमरी जुल, नयेत छुं हे मरु, व नं जाना झन हे याकः यां खनी। न्हापा अन्तर्राष्ट्रिय कानून विपरीत आक्रमण यात। स्कुल, अस्पतालके फोकस नं मचात हे गुलि स्यात। अरे, मचात हे। अप्वः तःधि जुयाः बदला काइ धकाः। उलि जक ला? गर्भवती मिसात माल माल स्यात। गर्भया मचालिसे नं गुलि दशा जू अमु राक्षसत। 60,000 अप्वः मनूत स्यात इमिसं। आनाया स्थिति यक्व हे अन्यायपूर्ण जुयाच्वंगु दु। दक्वसिया जीवन खुला आकाशय् तले। मचात स्कुल च्याहान थें जुल। अमापिसं धाइगु जि मचा लास जक सलिक बिया। मचात ल्हातय् खेलौना मखु, अमिगु हलय् लास दु। अस्पतालय् वासः मदु, इजरायलयागु गोली जक दु। टेप व ब्यान्डेज मरुया, घःजूथाय् प्लास्टिकं चिंगु तइ हं। मचा बुइकेत अपरेसन यायेमाः धाःसा मस्याःपति वासः हे मरुलिं बेहोस हे मयासें अपरेसन याकातःगु दु हं। छम्ह 10 वर्षया मचानं धाउ, जि नये मफासें सित धाःसा जिगु ला न्याउ खला आमा धकाः धाल। उफ, गुलि दर्दनाक। ओहो, थ्व अति हे जुल का। अज्याःगु तुं स्थिति झीपिं थें अज्याःगु देखे नं वये फः। झी मनूत खः, मानवता क्यने माः। नत्रसा झीत पाप लगे जुइ। प्यालेस्टाइनया पक्षय् न्वयाये माः। अत्याचारया विरोध याये माः। विश्वभर यक्व देशय् प्यालेस्टाइनया पक्षय् प्रदर्शनत जुयाच्वंगु दु। झीके नं राजनीतिक चेतना दये हे माः। पासापिं नु, झीपिं नं प्यालेस्टाइनय् जुयाच्वंगु क्रूर अत्याचारया विरोध याये नु। Free, free Palestine! Free, free, free Palestine! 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 यक्व यक्व सुभाय् आरोही समूहया सकलें कलाकार भाजु मय्जुपिन्त। यक्व हे मार्मिक छगू ख्याः वय्कःपिन्सं